हम तो एक के चीज जाने नहीं, हमारे बाबूजी एक के चीज समझिलन, बलिया जिला घर बा कौन बात के डर बा। पहले अपन धरती माँ बलिया के प्रणाम करतनी और एजा के लोगन के इतना प्यार बा कि एकर एहसान कभी ना मान सकी। हमारे पिताजी के नाम बा जी, पिताजी के नाम रहता? पिताजी के नाम भी मंजीत बा, अम्मा जी के नाम भी मंजीत बा। पिताजी मेहनत करस, अम्मा खाना खियावस। अच्छा। एजा के शुरुआत 2 चम्मच से बहुए, तीसरा चम्मच खातिर हमार अम्मा हमारे बाबूजी से 1 हफ्ता ना बोली। अच्छा। 3 चम्मच चाहिए कि वो आई तो हम कहाँ से 1 चम्मच से खिला माल के प्यार बा। अच्छा। तब आप देखा तनी कि इस समय भी इतना सन्नाटे में भी लोग भीड़ लगेले बा, तो कोनो कोनो बात बा। हम गुलू से कहो कि खाली दिखावस भीड़ ही प्यार ही बा भैया के प्रति लोगन के ही प्यारे नजर आवत है, कोनो एथी नहीं है। आदमी आगे बढ़ गई थी ना, हमारे भैया के लोग हमनी के साथ बा और साथ तभी रहे ना सर की जब अच्छा चीज अपन खुद के व्यवहार बढ़ी तो अपन फोकस आप अपना पूरा बिजनेस में रखी तो आपके कहीं से कमजोरी महसूस ना हो। खातिर सिर्फ एक लाइन कहे के होके तो ये कहो कि बहुत सौभाग्यशाली व्यक्ति होला जो जन्म बलिया में होला और के जो इंटरव्यू लेने के तरीका है शायद पहली बार बलिया में ऐसा तरीका देखे के मिलल और आप आई बनी। हम आशा करब कि अब हमेशा हमारा साथ जुटा। चलिए नमस्कार, प्रणाम। रउआ सबके स्वागत बा राउर सबके पसंदीदा शो केहू खास बापा और हम हैं रउआ सबके अनुराग। बलिया शहर में जब भी कपड़ा, फैशन और भरोसा के बात होला तब एक ही नाम बलिया वालन के जुबान पर आवेला और उ नाम हो मंजीत। पंजाब के सोंधी मिट्टी और बलिया शहर के बागी माटी में अपन खुशबू बिखेरे वाला और अपना मिठास, ईमानदारी से हर बलिया वाला के घर में खुशी सजावे वाला। जी आज हमने के मौजूद बानी जा मंजीत संस्थान के मालिक के साथ और आज हमने के यहाँ से बात करब जा यहाँ के सफर और व्यापार के मूल मंत्र के बारे में और पंजाबी अब भोजपुरी के रिश्ता पर भी हमने के बात हुई। आज केहू खास बापा हमने के साथ बानी मंजीत के। तो सबसे पहले भैया और स्वागत बा केहू खास बा चैनल पर। ये बताइए हमने के मंजीत के शुरुआत कैसे भाई? हम सबसे पहले अपन धरती माँ बलिया के प्रणाम करतनी और एजा के लोगन के इतना प्यार बा कि एकर एहसान कभी ना मान सके। और अभी जो एक दिन पहले दुर्घटना घटल, हमारे प्यारे नेताजी चल गए ऊपर, ओकर हमरा के बहुत दुख बा और ऐसा जन सैलाब बहुत कम लोगन के देखे के मिलेला। भगवान अगर हमरों के चाहिए कि हम एजा सेवा करे के मौका मिले, यही मिले, इतना प्यार होके के चाहिए कि आदमी के सीना चौड़ा हो जाए। जी जी। मंजीत सिंह बलिया के शुरुआत सन 1970 में हुए और हमारे बाबूजी फेरी करतलन, रसड़ा रह के करतलन, बलिया आके हर जगह फेरी करतलन।
अपन मोटरी एजे कहीं होलसेलर लोग के यहाँ रखस आ फेरी करस आ फिर शाम के चल जा सकस रहे। तो ओइजे से शुरुआत भई 75-76 में जब हमार जन्म भइल 76 में 75 में, तो ओइजे एगो सामने मेन रोड पे किराए पे जे ओ केहू दुकान ना लेत रहला, जेमे अभी हैप्पी इलेक्ट्रॉनिक्स बा कि भुतहा बा भुतहा बा भुतहा बा। तो सस्ता पापा के मिलल तो हमनी के सरदार जी रहनी जा, हमनी के भूत उत के तनी कम मानी जा, ते से लेनी जा। ओइजे से हमनी के शुरुआत भइल। ई रोड के ऊपर अभी जो हैप्पी इलेक्ट्रॉनिक्स बा वो हमनी के शुरुआत के दुकान है। ओइजे केहू लेत ना रहल। नहीं माना जो कि आर्य समाज रोड से ही रहो जी। शुरुआत से। अच्छा, पंजाब से रुआ सब बानी अब बलिया के माटी एकर कैसे माने एगो काला मिलन मिलन भइल, ई एगो प्रश्न बा। साथ में ई बा कि दुकान के नाम जन बा ई मंजीत कैसे भइल, काहे के और ही नाम रखा सकत रहे? मंजीत हमारे पिताजी के नाम बा जी, पिताजी के नाम रहे तो? पिताजी के नाम भी मंजीत बा, अम्मा जी के नाम भी मंजीत बा। अच्छा, दोनों हमारे के पिता नाम? माता दोनों के नाम मंजीत। जी। तब मंजीत फेरी करत करत फिर मंजीत सिंह लिखा गई अच्छा, और दुकान पे नाम फिर मंजीत सिंह पड़ गई। वही से ही। और हाँ, वही से ही मंजीत सिंह एंड कंपनी के नाम से सन 1975 से स्थापित हुई। अच्छा, ये बताइए कि आज के समय में बलिया में एगो ऐसी हो गइल बा कि बलिया का पूरे डिस्ट्रिक्ट में, काहे कि बलिया डिस्ट्रिक्ट काफी दूर तक फैलल बा, लगभग माना जाला कि 80 किलोमीटर के डायमीटर जी। का रेडियस बा। 80 किलोमीटर के एरिया में सेंटर से यहाँ पूछे कि कहाँ से कपड़ा खरीदो तो मंजीत से। तो एकरा के बनावे में एगो होला कि शुरुआते करते तो ना हो गइल कि हाँ लोग आवे लगल, एकरा के बनावे में एगो फर्श से अर्श पर पहुंचे में कितना समय लागल और ये मेहनत के पीछे के कैसे ये बयां करल? मेहनत के पीछे खाली और खाली हमारे पिताजी के हाथ बा। जी। और हमार अम्मा उतना पढ़ल लिखल ना रही है, पिताजी मेहनत करस, अम्मा खाना खियावस। अच्छा, आइजा के शुरुआत 2 चम्मच से बहुए, तीसरा चम्मच खातिर हमार अम्मा हमार बाबूजी से 1 हफ्ता ना बोली। अच्छा। 3 चम्मच चाहिए कि वो आई तो हम कहाँ से 1 हाँ। चम्मच से गिला जी। बस वह मेहनत बा। सबसे बढ़ के ही एगो एक बात होला कि कहीं के माटी के होके सूट कर जाए। हमनी के बलिया के ही ऐसा लागेला कि जिंदगी भर बलिया के रहनी है जा और आखिरी दम तक बलिया के रह, काहे कि एजा गजब के प्रेम मिलेला। केहू भी जोन बा ना हमनी के ही ना समझेला कि पगड़ी वाला या सरदार जी, सब अपन घर के। तभी हम इतना बढ़िया आपसे भोजपुरी बोलते हैं। भोजपुरी ये एगो बात माने के पड़ी हमने के कि केहू देखी तो ही ना कहे कि यहाँ सबके बलिया के है या भोजपुरी बोले में इतना सक्षम नहीं थी। एगो चीज के वो एथी कर लगा कि का हो बड़ा सुंदर भोजपुरी बोलता, हाँ, कहाँ से सीखल? ये अक्सर अभी हमारे को रेस्टोरेंट भी बात हो जाए तनी भोजपुरी बोलनी तो मैं आई कह रहे सरदार कैसे भोजपुरी बोल सकेला। अच्छा, कभी कभी हम लुधियाना दिल्ली भी जानी तो मुंह से निकल जाला। अच्छा। तो लोग बोले लगे रे कहाँ के हैं सरदार जी, तो हमने कहे नहीं जा कि भाई हम लोग बलिया के बलिया के। अच्छा, एगो चीज बा जैसे लोग जानल चाहेला, माने ये हमरो रहल कि हम भैया से पूछब एक बार कि बेसिकली रहे वाला कहाँ सब है? ये तो मानल बा बलिया का आवासी हो चुकल बने, लेकिन एगो होला ओरिजिन बाय बर्थ, जैसे पिताजी भी हो कहाँ से बने पंजाब में कोनो एथे नहीं? हमनी के बेसिकली रसड़ा के नहीं, रसड़ा आजादी के पहले से मान के तरह रसड़े की, मतलब मूल निवासी एक तरीके से रसड़ा, बलिया रसड़ा की। ई ना मानल जाओ कि यहाँ सबके पंजाब से बाने। अच्छा, कपड़ा का बिजनेस एगो ऐसा का बिजनेस बा कि में ट्रस्ट भरोसा सबसे बड़का काम के जरूरी बा। कहे कि एक बार के हुआ लोग के दोबारा रुआ खींचे के बाद तो भरोसे से आई ना कि रुआ नाम से आ जाए। तो भरोसा के बनावे में कितना मेहनत करे के पड़ल ये हमने के बताई। 25 साल देखिए हमनी के रसड़ा में सोहन सिंह करतार सिंह के नाम से दुकान रहा। अच्छा, और वो इतना मशहूर रहा कि आप जब भी रसड़ा में केहू पूछब ना कि आज तक कपड़ा के दुकान कहाँ रहा, तो लोग बोली कि वह दोनों भाईवन के रहा, मंजीत आ प्रीतम के। अच्छा, तो या वो समय लोग ट्रेन से उतरे दुकान खुले के इंतजार करे, तो वही के सब ट्रस्ट करत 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 के कैसे मुनाफा करे के बा का नहीं करे के, आज इतना बड़ बिजनेस हो गई। अच्छा, मानल बा कि पंजाब के लोग दिलदार होला, बहुत दिलदार होला, में तो कोनो शक नहीं है। अब बलिया के लोग भी बहुत दिलदार होला, तो एकरा में कुछ फर्क मने बुझाला एगो पंजाबी होखला के नाते? हम तो एक चीज जाने नहीं, हमारे बाबूजी एक चीज समझिला, बलिया जिला घर बा, कौन बात के डर बा, माने बलिया जिला घर बा तो कौना बात के डर डर बा। और हम भैया एजे के के मुँह से हई भी। और एजे के रहब। हाँ, और ई प्रश्न ये कहब कि एगो कमाल के प्यार बा। तब आप देखत नहीं कि ये समय भी इतना सन्नाटे में भी लोग भीड़ लगेले बा, तो कोनो कोनो बात बा। हम गुल्लू से कहब कि खाली दिखावस भीड़, ई प्यार ही बा भैया के प्रति लोगन के कि ई प्यारे नजर आवत, कोनो एथी नहीं है
काहे कि बिजनेस तो हर एक जगह लोग करेला, जी। लेकिन एगो प्यार से जो नजर आवेला तो हर एक जगह नजर ना आवे। आज के डेट में फैशन बड़ा जल्दी जल्दी बदलता, ट्रेंड मतलब बदलता कि माने जैसे कोनो थी ना चुटकी बजावो और नया ट्रेंड आ गई। एकरा में मंजी फैशन खुद से माने कैसे मेंटेन करके रखला कि भाई कहीं की एगो चीज बा छाने छाने बदलता ओकरा के मेंटेन रख के रखल बंदे काफी मुश्किल बात। एकरा में कैसे माने एमे देखिए आजकल के जमाना में जेकर हर महीना जे मंडी दौड़ी, जी जेकर छोट काम बा, जेकर बड़ काम बा, अपना हिसाब से जो मंडी दौड़ी वो हमेशा कामयाब रही और नया नया फैशन लेके आई। एक साथ ट्रक के ट्रक सामान लिया के वो फैशन की दुनिया में फेल हो गई। थोड़ा लिया आई थोड़ा बेची, थोड़ा लिया आई थोड़ा बेची, तो हमेशा कामयाब रही। इस समय ये ट्रेंड कि हमेशा नया ही नया देवे के बाद तभी ग्राहक आपके लगे रहे। माने ई बात कि रुआ एके हाली मत अथी करी। हाँ, मतलब ये हम देखी- सबकरा खातिर बोलते हैं। अच्छा, मन देखत आपन रहे, हाँ समझ कि रहे। कोई भी बिजनेसमैन हो जी ओकरा खातिर ये बोले के बाद कि हमेशा जाई नया नया लेके आई तो हमेशा ओकर बिजनेस चले। ये बाटे भैया के एक तरीके से राय ही मानल जाओ कि एके हाली मत घुसा दी सब अपन पैसा कोनो बिजनेस हो गए, हाँ। बस ओकरा के धीरे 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 करके जति कर। एगो प्रश्न रहला तनी लोगों कहल कि पूछी है कि शादी ब्याह के लगन रखला बहुत लोग बाजार करे आवेला, कोनो ऐसन घटना बखा दुकान पर के अभी लेके याद हो गई माने इतना दिन हो गए दुकान पर जी कि ना होला बहुत लोग आवेला बाजार के, वही में से एक आदमी के कुछ घटना होला कि ऊपर वो भुलाइया ना जा सके। ऐसा तो कोनो घटना नहीं थे, लेकिन ये जरूर बाकी और सच बोली तो ये खाली बहुत आदमी आयल गांव से रहना लोग तो हमनी के बहुत खुश भइनी जाए कि चलो 2-2.5 लाख के बिल बनल, अच्छा लेकिन दूसरा दिन है वो 1.5 लाख के वापसी ले आई। तो ये एगो घटना कहीं या दुकान की पॉलिसी कहीं, लेकिन ये चीज आज ले हमरा ना समझ में आई लला। तो फिर उनका के दूसर चीज दिखा गई तो फिर ली, लेकिन वो दिन हमनी के बहुत खुश रहनी जब पार्टी कहनी जाए कि इतना बड़ ग्राहक आयल बा, लेकिन दूसरा दिन वो 1.5 लाख के वापस लिए तब तनी सब उदास भइल लला। ये कहीं एगो ऐसा चीज बा कि जो हमरा के हमेशा याद रहेला कि आखिर का ऐसा। मतलब ये समझ ले कि अगर 2-2.5 लाख के खरीदारी हुई अगला दिन 1.5 लाख के वापसी हुई, तो एगो होला कि मन बनल बा, मन टूट गई। अच्छा भैया एगो बात बताएंगे, जैसे कोनो दुकान हो गई, व्यापार हो गए, चाहे कोनो परिवार को परिवार के मदद बड़ा मायने रखेला। तो मंजीत के सफर में परिवार के कितना मदद मिलल बा और का मायने रखेला? सबसे पहले तो आपके खाली बताइए कि भाई हमारे पिताजी के साथ हमारा अम्मा देली, हाँ तो गजब के साथ देली और बेटर कोनो ये नहीं। आज हमारा अम्मा थोड़ा वृद्ध बाड़ी, अच्छा लेकिन हम एक बाद हमारे छोटे भाई जो आपके वो दुकान पे हाँ मिलबे कोई नहीं हमने के हमरा तो ये लोगन के कहने की अगर लक्ष्मण हम नहीं देख ले तो शायद ये एगो लक्ष्मण जी। और इतना इज्जत मान सम्मान आपस में अंडरस्टैंडिंग अगर होता तो दुनिया के कोनो ताकत 1 और 1 11 हम समझेंगे या 4 गो लकड़ी मुड़ दी तो मुड़ी ना। तो हाल हमारे भाई के थोड़ा साथे बा और हमारी वाइफ उसकी वाइफ का भी साथ रहेला। जी सबसे बड़ बात बा कि हम आपके एक चीज सबके बोलते नहीं, जो घर में अपन माई बाप की इज्जत करी दुनिया के कोनो ताकत वगैरह कोनो बिजनेस में फेल ना कभी, तो बात सही बोल रहे हैं। सब हमनी के तरी डर के मारे या कहीं की समाज हो या डरे नहीं कि भगवान हो, तो हमनी के पिताजी के एकदम पिताजी बन ली जा। वो जब ने रहला तो हम एकदम उनका नीचे ही बैठी, हम करे के कोई इशारा समझी और आज माई भी हमारा रानी लेखा रहे। आप कबो घर जाके देख सकते। जी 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 जरूर जाइए। अच्छा जैसे ही वो मंजीत के साथ शुरुआत हमने के देखने जा, ओकरा आगे के सफर के बताई तनी हमने के। ये वो मंजीत की शुरुआत देखनी तो ये आगे के सफर कोरोना में भाई। अच्छा ये हमने भी खाली बैठा नहीं है यूट्यूब पे देखत देखत कि भाई ये 1 ब्रांच से 10 ब्रांच भी हो सकेला, 2 ब्रांच भी हो सकेला। तो वही पे विचार भेल तो यही भेल कि चलो भाई अपन दूसरा ब्रांच खोल के देखल जाओ। अगर दूसरा ब्रांच भी इतना बढ़िया बा, आप सबकी दया रही लड़कन के साथ रही तो तीसरो खुद जरूर जरूर दूसरा लड़का कुछ पढ़े में तेज बड़ा सा तनी ये डर लगे लगे अभी सकी ना ना सही बात। काटी भोजपुरी में ही बात हमने के जो कन्वर्सेशन हो रहा बा रउआ सबके मिली ना केहू ना कहे कि केहू एगो पंजाबी हमनी के भोजपुरी में हमनी के बात कर रहा बन जा। रउआ सब देखते बनी कि एक बार समाज रोड में भैया पारिवारिक ही देन बा सफर की हमनी के दूसर का ब्रांच पे भैया के साथ खड़ा बन जा। अच्छा भैया इतना साल हो गई बलिया में रहत, ए बलिया के प्यार के अनुभव के कैसे साझा करब? अब हम पैदा भईनी और
बाबूजी भी सन 70-72 में अगला नहीं गया, तो आज ले तो हमरा लगबे ना कि हम कहीं से बानी। तो इतना प्यार तो हमरा बुझाता कि केहू अपन बेटा के बिना दे जो नहीं 30 में हमनी के देले। माने बलिया रहुआ खातिर एकदम मान लेके बलिया हमनी खातिर अब 1984 में जब इंदिरा गांधी गुजर रही है, हाँ तो 10% लोग भले हमनी के विरोध किलस, लेकिन 90% बलिया आके हमनी के, फिर मंजीत सिंह के का बा कि तो लोग एहिजा खड़ा बन जी आज वो प्यार दे के फिर हिम्मत करके आदमी आगे बढ़ कि ना हमार बलिया के लोग हमनी के साथ बा। और साथ तभी रहेला ना सर कि जब आप अच्छा चीज अपन खुद के व्यवहार बढ़िया दी, साथ कोई ऐसा ना होला। आप अपन अच्छा कपड़ा दी, अपन व्यवहार दी, हर मंदिर हर पूजा हर में साथ दी, हर में जे जहाँ हो तो ओकर साथ दी, जे गरीब बा धनी बा बराबर बा सबके साथ दी, तो अपन प्यार बनत रही है, प्यार बनते रही। तो ये बात सही है बा कि सब के साथ लेके चलो तबे रहो आगे बढ़ के मौका मिले। आजकल के जो डिजिटल दुनिया हो चुकल बा, ऑनलाइन शॉपिंग इतना बढ़ गई बा कि ओकर कोनो एतन केहू जाता कि हमारा दुआरी पे हमारा घरे सामान पहुंच जाओ। ठीक, तो इस दौर में मंजीत अपना ग्राहकन के दुकान तक कैसे खींचेला, कहे कि हम भीड़ देखत नहीं पे हमारे प्रश्न रहला कि बनावल जाए कि कोनो ताकत एक के सिस्टम बा कि अगर आपके प्रोडक्ट में दम बा जी, तो ग्राहक खुद ब खुद चल के आई। आप अपन अपना प्रोडक्ट में पहले दम दे, प्रोडक्ट में एकदम दम होए के चाहिए कि दुनिया के कोनो ताकत डिजिटल होके चाहे कोई होके आपके कुछ नुकसान ना पहुंचा दे। तो अपन फोकस आप अपना पूरा बिजनेस में रखी, तो आपके कहीं से कमजोरी महसूस ना हो। माने कोनो असर नहीं के कोनो शॉपिंग वेबसाइट हो गए, कहे कि एगो चीज पे ग्राहक के बांध के रख ले बनी, यहाँ सब ये तो लोगते बा भीड़ नीचे ऊपर हर एक जगह। अच्छा, आजकल के युवा जितना बढ़े स्टार्टअप की तरफ देखते बनी बढ़त जाता रहे, तो एगो चीज बा कि एगो जो सफल इंसान होला, मान ली एक तरीके से वो बलिया में सफल बने, तो अगर अपन अनुभव साझा करे के होके मुँह लोग के साथे बतावे के होके हाँ बाबू हई टैक्टिक्स अपने हलो हई चीज ओकरा में डली हलो, तौना से एगो सफलता हासिल हो सके। सबसे पहले तो हम सबके ही बोलते नहीं कि जैसे आदमी श्रृंखल रहेला कि आज एक हई पैकेज बात तो हमरो हो के चाहिए, हमार हो बात हो, देख देख के आदमी थोड़ा सा ये होला कि आज ओकर 20,000 बात तो हमरा 25,000, यही में आदमी कंफ्यूज हो गया। लेकिन अगर आप छोट बिजनेस चालू करते नहीं और हिम्मत करके साल 2 साल 19-20 चलाई, तो हमारा उम्मीद बा कि आप तीसरा साल हमेशा या चौथा साल कामयाब रहो। आदमी बीच में टूट जाला कि अरे यार तो हमारे साथ पढ़ल बा तो उतना आगे हो गई हम कुछ न कर पैनी। ये सब के अपन अपन कैलिबर होला, अपन अपन ताकत होला। जे अब जैसे है देखिए बिहार से आई बड़ी, अच्छा ये बहुत इनका के जबरदस्ती हम रखनी, लेकिन आज सबनी के नाक में दम कैले बा। अच्छा, तो ये अपन कैलिबर बा, तबे ना ये लोग भाई हमारे लहंगा बेचेली। अच्छा, तो यो पहले आयल के इनका के कुछ ना आई, तो इन सब अपन तो हम गोलू से कहो कि गोलू दिखावा जरा। तो एगो समझ लीजिए स्टार्टअप है ये लोग, पहले एक महिला होके अपन करें और आज ये अच्छा सैलरी पे बड़ी लोग हमारे। माने बलिया जिला में मंजीत के पास है बिहार से आके महिला मतलब कर्मी काम करता रही, कोनो छोट बात नहीं है। ये तो एगो हमरो खातिर हम जनने सुनिए एगो फक्र के बात बा कि भाई बिहार से आके महिला काम कर। अच्छा भैया, बलिया में कुछ कुछ परिवार ऐसा का बड़ा है जेकर बापो खरीदारी कैले, उनको लड़को खरीदारी करता रहे आज के डेट में। तो तरह जरूर एगो चीज होला कि नॉलेज में होला, तो जान के कैसन का लगेला जरा सा। तो हम आपको बताया कि 80% परिवार पर हमारे यहाँ जो पिताजी दादाजी और आज में चलेगा, मतलब 3 पीढ़ी, हम तो 2 पीढ़ी का नहीं लेकिन 3 पीढ़ी के एकदम 80% उहे हमारे यहाँ कस्टमर बा। जी जी, मतलब 3 पीढ़ी एजा खरीदारी, एजा 2 पीढ़ी है, 20-20 साल के कर्मचारियों बड़ा सा। अच्छा, मतलब बाबूजी वाला ना भी बड़ा, मतलब 20 साल से रहुए की हाँ टिकल वाला कोनो एने उने जाए के बातें नहीं। अच्छा भैया, बचपन का जन्म बलिया में भाई, बचपन बलिया में बीतल, अगर बलिया खाती सिर्फ एगो लाइन में कहे के होके तो का कहिए भैया? बलिया खातिर सिर्फ एगो लाइन कहे के होके तो वह कहब कि बहुत सौभाग्यशाली व्यक्ति होला जेकर जन्म बलिया में, और बलिया जैसा शहर कहीं ना। मतलब तो हर एक आदमी के जुबान पर रहेला कि भाई बलिया में जन्म लियल ही काफी बड़ा बात बा। अब भैया के रउआ सब देखते बनी, आखिर में चलत चलत भैया जो हमार चैनल बा केहू खास बा ओकरा दर्शकन खातिर का कहब? हम ये चैनल तो हम बहुत देखनी है
और हमरा अच्छा लागल तो दोनों भाई ये बोलन उनका के बुलाई। और आपके जो इंटरव्यू लेने के तरीका है शायद पहली बार बलिया में ऐसा तरीका देखे के मिलल। और आप आइल बानी, हम आशा करब कि आप हमेशा हमारा साथ जुटब और बाकी बलिया लोगन के साथ भी जुटब और आप हमेशा तरक्की करब। काहे कि जो हमनी के भाषा है बोले के है ये एकदम आपन भाषा है। जैसे कि आज कहीं भी अगर बलिया के पहचान बता सत्तू और लिट्टी से बा, सत्तू और लिट्टी से। हमें चाहिए कि आपकी बलिया के पहचान इन मामला में सिर्फ आपे के होके कि इनकरे के बुलावा जी ये असली सत्तू और लिट्टी ये जी हो। भैया के बहुत कॉम्प्लीमेंट हमारा कथी बा, ये बहुत बड़का सत्तू लिट्टी असली आपे। बहुत बहुत धन्यवाद भैया समय देने। नमस्कार।